राम राम सारे नै, मैं हूँ थारे गेल्या कुसुम गोयत। और तमने फिल्म बहुत सारी देखी होगी। वो तो देखो, फिल्म तो फिल्म ही होया करै, लेकिन कई बार है ना, नू देखण नै मिल्या करै कि भाई फिल्मां के जो सीन है ना, कुछ सीन हकीकत में भी हो जावै है। और इसा एक सीन हकीकत में होया है, ज्यूकर तमने फिल्मां में देख्या होगा कि भाई जो एक बाबू होवै है, वो मरदा होवै है, यानी या फिर अस्पताल में होवै है, या फिर माँ ला लो, और वो आखिरी टेम में जो हीरो है, उसका हाथ में अपनी बेटी का, यानी हीरोइन का हाथ दे के नै एकदम तै अलविदा कह दे है दुनिया तै, नू कह दे है, "मेरी बेटी की रक्षा करिए बेटा।" यो सीन तो हमने बहुत देखे होंगे फिल्मां में, लेकिन यो सीन हकीकत में भी होया है। इब मैं या पूरी कहानी थारे तै बताऊंगी कि भई या खबर कित की है और कित का यो मामला है और के कुछ यो सीन होया है। 5 दिन के अंदर में इनसे प्यार हुआ। इनके माँ से हम चर्चा की शादी की। इनकी माँ बोली, बहुत सारा समस्या बताई, फिर भी हम बोले, "कोई समस्या आपको नहीं देंगे, हम शादी आपके बच्चे से करने के लिए तैयार हैं।" दहेज मुक्त है क्या? दहेज मुक्त। हालांकि जो या खबर है ना, वो अपने हरियाणा की ना है, लेकिन जे तम इस खबर नै पूरी नै सुनोगे ना, तो इस छोरे की, जिसका मैं जिक्र करूंगी, उसकी तारीफ करे बिना तम को नहीं रह सकते। जो खबर है, वा है बिहार के हाजीपुर की। और 18 अप्रैल नै एक मनिका देवी नाम की एक लुगाई, हादसा हो जावै उसका गेल्या और वा बुरी तरीके तै जल जावै है। तो भाई फिर उसको बिहार के हाजीपुर के सरकारी अस्पताल में भर्ती करा दिया जावै है। और उसके गेल्या आवै सै उसकी छोरी, उसकी छोरी का नाम है प्रीति, यानी कि प्रीति उसकी देख रेख करण खातर उसकी अपनी माँ गेल्या आ जावै सै। और फिर ओड़ै जब इलाज चाल रहा होवै ना सरकारी अस्पताल में, तो फिर एक मनिंदर नाम का छोरा जो है, यानी स्वास्थ्य कर्मी है ओड़ै अस्पताल में, उसको उस लुगाई की देख रेख करण खातर ओड़ै रख्या जावै, यानी कि उसकी जिम्मे लाई जावै है, यानी कि दवाई दुई देणी या ड्रेसिंग वगैरह चेंज करना, उसके जिम्मे लाई जावै। तो भाई वो 15 दिन तक उस लुगाई की देख रेख करै है, दवाई किस टाइम देणी है, यानी कि पूरा का पूरा जो है प्रोसीजर वो छोरा देखै, यानी स्वास्थ्य कर्मी है वो सरकारी अस्पताल में जो ओड़ै काम करै है। तो उसकी इतनी देख रेख तै वा लुगाई कति जमा नू संतुष्ट हो जांदी होगी कि भाई, घणी ए नू अक भाई इतना तीमारदारी मेरी कर रहा है, यानी कि देख रेख मेरी यू कर रहा है छोरा, मनिंदर नाम का वो छोरा है। तो भाई उसे नै फिर वा लुगाई जो है अपने, उसकी आखिरी जो ख्वाहिश थी वा नू थी कि भई मैं अपनी छोरी का ब्याह करके नै इस दुनिया तै अलविदा हूँ। तो उसनै या ख्वाहिश उस छोरे तै रखी, उस तै कह्या है कि भई बेटा मैं चाहूँ हूँ कि भई मेरी छोरी का ब्याह हो जावै। तो उस छोरे नै जब ये पूरी बात उसकी लुगाई की सुनी ना कि भई आखिरी इच्छा इस लुगाई की या है, तो तुरंत उस छोरे नै हाँ भर दी, नू बोला कोई बात नहीं, मतलब आंटी मैं अपनी लड़की गेल्या शादी करूँगा। तो फिर के था, फिर सारे के सारे जो अस्पताल में है तुरंत पा उनका ब्याह ओड़ै होवै है, और जितने के जितने ओड़ै नर्स स्टाफ होवै, वे बराती बरूती होवै है, यानी कि ओड़ै उनका ब्याह भी कर दिया जावै है प्रीति का और मनिंदर का। और इब तम कहोगे कि भाई इसमें फिल्मी स्टोरी का के कुछ है, क्योंकि देखो वा लुगाई जो है मनिका देवी नाम उस लुगाई का, वा उस छोरी का हाथ उस छोरे का हाथ में देवै है, नू कहै है कि भाई मेरी बेटी का ख्याल रखिए। और वो उसनै 15 दिन में, सिर्फ 15 दिन उसकी देख रेख करी, 15 दिन में उस हाँ भर लेवै है, क्योंकि भाई उसकी लुगाई की आखिरी इच्छा थी कि भई मैं अपनी छोरी का ब्याह करके नै इस दुनिया तै जाऊं। और एक बात और इसमें नू है कि भाई उनका ब्याह तो हो गया, लेकिन उनका ब्याह होणे के 2 दिन के बाद वा लुगाई जो है इस दुनिया तै अलविदा कह देवै है, यानी कि उस लुगाई की डेथ हो जावै है। और इस बात नै जब अस्पताल में किसे, मतलब जितने भी वहाँ पे डॉक्टर वगैरह मौजूद होवै ना, सारयां नै बेरा लाग्गै है कि भाई नू अर नू हो गया 2 दिन के बाद, तो सारे उस छोरे की एक तरफ तो बहुत सारी तारीफ करै है कि भाई देखो भाई, हमनै गर्व महसूस होवै है कि भाई म्हारा अस्पताल में इसा छोरा है जिसनै मरीज की आखिरी इच्छा जो है वो पूरी करी। एक तरफ तो तारीफ करै, दूसरी तरफ देखो शोक भी होवै है कि भाई वा जो है गुजर गई है। हालांकि देखो, इसलिए जाए तै मन्नै शुरू में थारे तै कह्या था कि भाई फिल्मां में तमने देख्या होगा, लेकिन बहुत सारी इसी घटनाएं होवै हैं जो अपने फिल्मां के जरिए अपने असल जिंदगी में भी हो जावै है, जिनमें तै एक बिहार के हाजीपुर में यू मामला देखण नै मिला। जब मन्नै या खबर पढ़ी तो मन्नै भी अलग ही लग्या कि भाई देखो एक स्वास्थ्य कर्मी नै, यानी कि ओड़ै काम कर रहे कर्मचारी नै किस तरीके तै उसकी आखिरी इच्छा जो है पूरी करी है और बढ़िया तरीके तै उसनै हाँ भर ली और उनकी शादी होगी और 2 दिन के बाद वा इस दुनिया तै अलविदा भी होगी। हालांकि देखो बहुत सारे इसे तमने भी देखे होंगे, अगर देखे तो कमेंट में जरूर बताइए। और हाँ, ओड़ै तो अस्पताल में बहुत सारे लोग तारीफ कर रहे थे उस छोरे की, और तम के कहोगे वीडियो देख के? बेरा लाग्या कि भाई, बीच में मैंने ये फोटो भी लगाए हैं उनके, ये फोटो भी देख ली होंगी तमने, तम मन्ने कमेंट में जरूर बता दियो और इस वीडियो ने शेयर कर दियो, अपनी राय दे दियो। मैं फिर मिलूंगी किसी और वीडियो के लिए, तब तक के लिए मन्ने दे दो इजाजत। राम राम।